अस्सलाम वालेकुम नाज़रीन, RFI डिजिटल न्यूज़ सां गॾु मां आहियां काज़ी राबेल। सभ खां पहिरियां हेडलाइंस। APS पेशावर साने खे 10 साल गुज़री विया, ज़ख़्म अॼु बि ताज़ा। दहशतगर्दनि ॿारनि ऐं उस्तादनि खे निशानो बणायो, 132 शहीद थी विया। सदर ऐं वज़ीर आज़म पारां शहीदनि खे ख़राज अक़ीदत पेश। इस्लामाबाद ऐं लाहौर समेत मुख़्तलिफ़ शहरनि में तालीमी इदारा शहीदनि जी यादि में बंदि। सोरहं डिसंबर जो कारो ॾींहुं, सकौत ढाका खे 53 साल गुज़री विया, हिकु बांह कटिजी वई। ओभर पाकिस्तान बांग्लादेश बणिजी वियो। भारतीय फ़ौज ओभर पाकिस्तान में बेगुनाह माण्हुनि खे निशानो बणायो। हुकूमत तरफ़ां पेट्रोल शयुनि जी क़ीमतुनि में फेरफार। पेट्रोल जी क़ीमत बरक़रार, डीज़ल जी क़ीमत में ₹3.05 फ़ी लीटर घटिताई। गासलेट ₹3.32 फ़ी लीटर सस्तो। नाज़रीन, हेडलाइंस तव्हां ॾिठियूं, हाणे तफ़सीली ख़बरूं। आर्मी पब्लिक स्कूल पेशावर में वहशी दहशतगर्दनि 10 साल अॻु मासूम ॿारनि खे निशानो बणायो। उन हमले में मासूम शागिर्दनि समेत 147 ॼणा शहीद ऐं केतिराई ज़ख़्मी थी पिया हुआ। 16 डिसंबर 2014 ते 6 दहशतगर्द भिति टपी आर्मी पब्लिक स्कूल में दाख़िल थिया। जदीद हथियारनि सां लैस ऐं सरकारी अलकारनि जे यूनिफॉर्म में दहशतगर्दनि शागिर्दनि ते अंधाधुंध फायरिंग कई, जंहिं सबबि मासूम शागिर्द ऐं मासूम उस्ताद रत में ॿुॾी विया ऐं गुलनि जी ख़ुशबूअ सां महकंदड़ स्कूल कुझु घड़ियुनि में बारूद ऐं रत सां ॿुॾी वियो। सिक्योरिटी फोर्सिस APS जो घेरो करे पाबंदी मड़ियल तहरीके तालिबान पाकिस्तान जे 6 आपघाती बमबारनि खे कार्रवाई खां पोइ मारे छॾियो। वहशी दहशतगर्दनि जे हमले में 22 मासूम शागिर्दनि समेत 147 ॼणा शहीद थिया। दहशतगर्दनि सां मुक़ाबले में 2 ऑफिसरनि समेत 9 सिक्योरिटी एहलकार ज़ख़्मी थी पिया। आर्मी पब्लिक स्कूल हमले में मुलविस 6 दहशतगर्दनि खे सिक्योरिटी फोर्सिस गिरफ़्तार कयो। दहशतगर्दनि खे फ़ौजी अदालतुनि मौत जी सज़ा ॿुधाई। सदर आसिफ अली ज़रदारी ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ APS साने जी 10वीं वर्सी जे मौक़े ते ख़ुसूसी पैगाम जारी कयो ऐं APS जे शहीदनि खे ख़राज अक़ीदत पेश कई। हुन चयो त APS साने असांखे हिकु क़ौम तौरु दहशतगर्दी ख़िलाफ़ मुतहद कयो, क़ानून लागू कंदड़ इदारनि ऐं शहरनि जी क़ुर्बानीनि खे ख़राज तहसीन पेश कयूं था। पंहिंजे पैगाम में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो त दहशतगर्दनि 144 मासूम जाननि खे असां खां हमेशह लाइ जुदा करे छॾियो आहे। हिन साने जे सदमे ऐं उन्हनि मासूम ॿारनि जी जुदाई खे ख़तमु नथो करे सघिजे। हुन चयो त सिक्योरिटी फोर्सिस बहादुरी सां मुल्क दुश्मन अंसरनि जो मुक़ाबिलो करे रहियूं आहिनि। ढाका जो वाक़ियो पाकिस्तान जी तारीख़ में कॾहिं बि न विसरंदड़ सान्यो आहे। भारत जे हमले जे नतीजे में 16 डिसंबर 1971 ते ओभर पाकिस्तान धाड़ थियण सां मुल्क टुटी वियो। ढाका खे 53 साल गुज़री विया आहिनि। 16 डिसंबर 1971 ते ओभर पाकिस्तान जी अलहदगी जो सान्यो पेश आयो। उहो हिकु ज़ख़्म आहे जेको कॾहिं बि भरिजी नथो सघे। उहो ग़म अॼु बि हर पाकिस्तानी जी दिलि में ताज़ो आहे। ऐं गद्दार दुश्मन अॼु बि वतन अज़ीज़ जे ख़िलाफ़ साज़िशनि में मसरूफ़ आहिनि। ढाका ते भारतीय वज़ीर आज़म इंदिरा गांधी पाकिस्ताननि जे ज़ख़्मनि ते लूण हणंदे चयो हो त अॼु मूं ॿी क़ौमी नज़िरे खे ख़लीज बंगाल में ग़रक़ करे छॾियो, पर वक़्तु भारत जो समूरो गुरूर मिटी में मिलाए छॾियो। 6 अगस्त 2024 ते बांग्लादेश जे अवाम हुकूमत जो तख़्तो ऊंधो करे छॾियो ऐं शेख हसीना खे मुल्क मां भॼी वञणो पियो। उन ॾींहुं इंदिरा गांधी जहिड़ी हुजे हा त हू पंहिंजी अखियुनि सां ॾिसे हा त ॿुॾी वियल ॿे क़ौमी नज़िरो वरी ख़लीज बंगाल जे मथांछिरे ते अची वियो आहे। ॿ क़ौमी नज़िरे जी सचाई पंहिंजी जाइ ते, पर क़ौमुनि ऐं मुल्कनि लाइ पंहिंजी ग़लतियुनि जो अहसासु करणु बि ज़रूरी आहे। अॻूणे परडेही सेक्रेटरी जोहर सलीम जो चवणु आहे त क़ौमुनि जी ज़िंदगी में उथल पुथल ऐं फतेह ऐं शिकस्त कॾहिं बि मुस्तक़िल न हूंदियूं आहिनि। ग़लतियुनि मां सबक़ सिखण सां ई मुस्तक़बिल संवारजी सघे थो। इंसानी स्मगलिंग जो हिकु ॿियो तबाह कंदड़ वाक़ियो यूनान जे ॾाखणी ॿेट वेझो पेश आयो, जिते गैरक़ानूनी मुहाजिरनि जी ॿेड़ी ऊंधी थी वई, जंहिंजे नतीजे में केतिराई माण्हू फ़ौत थी विया। ॾखणी यूनान में ॿेड़ी ऊंधी थियण जे वाक़े में हिकु पाकिस्तानी शहरी जे फ़ौत ऐं 47 ॼणनि जे बची वञण जी तस्दीक थी वई आहे। परडेही ऑफिस जी तर्जुमान मूजिबि ॿेड़ी ऊंधी थियण जो वाक़ियो गुज़िरियल ॾींहुं यूनान जे ॾखण वारे ॿेट क्रेट में पेश आयो, जिन में बची वियल 47 पाकिस्तानी बि शामिल आहिनि। तर्जुमान मूजिबि हिकु पाकिस्तानी जे फ़ौत थियण जी तस्दीक थी चुकी आहे। तर्जुमान चयो त एथेंस में पाकिस्तानी सफ़ारतखानो हेलनेक कोस्ट गार्ड ऐं चानिया कोस्ट गार्ड सां राब्ते में आहे, जेके सर्च एंड रेस्क्यू ऑपरेशन में मसरूफ़ आहिनि। उन अफ़सोसनाक वाक़े ते सदर ऐं वज़ीर आज़म चयो त इंसानी स्मगलिंग सबबि हर साल केतिरियूं ई जानियूं ज़ाया थींदियूं आहिनि ऐं केतिरा ई घर तबाह थी वेंदा आहिनि। वज़ीर आज़म चयो त इंसानी स्मगलिंग माफ़िया ग़रीब अवाम खे कूड़ा ख्वाब ॾेखारे उन्हनि खां पैसा हड़प करे थी। हुन घरू वज़ीर मोहसिन नक़वी खे हिदायत कई त वाक़े जी इंक्वायरी रिपोर्ट जल्द पेश करे। सदर आसिफ अली ज़रदारी बि क़ीमती जानियुनि जे ज़ाया थियण ते अफ़सोस जो इज़हार कंदे चयो त इंसानी स्मगलिंग हिकु संगीन ॾोह आहे।
माण्हू पंहिंजनि प्यारनि खे विञाइनि था। सदर इंसानी स्मगलिंग खे रोकण लाइ क़दमनि ते तेज़ करण ते ज़ोर ॾिनो। सदर इंसानी स्मगलिंग खे रोकण लाइ क़दमनि खे तेज़ करण ते ज़ोर ॾिनो। ॿिए तरफ़ मोहसिन नक़वी एडिशनल सेक्रेटरी जी सरबराही में कमेटी जोड़ी छॾी आहे, जॾहिं त ॿेड़ी हादसे में गैरकानूनी तौरु यूरोप वेंदड़ पाकिस्तानियुनि जे फ़ौतगी जी जांच जो हुकुम ॾिनो। वफ़ाक़ी हुकूमत पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि जो ऐलान करे छॾियो। नाणे वारे वज़ीर तरफ़ां जारी कयल नोटिफिकेशन मूजिबि नई क़ीमतूं 15 ॾींहनि ताईं बरक़रार रहंदियूं। हुकूमत ईंदड़ 15 ॾींहनि ताईं पेट्रोल जी क़ीमत में का तब्दीली न कई आहे। पेट्रोल जी क़ीमत 252 रुपया 10 पैसा फ़ी लीटर बरक़रार रहंदी, जॾहिं त हाई स्पीड डीज़ल जी क़ीमत में 3 रुपया 5 पैसा फ़ी लीटर घटिताई कई वई। नई क़ीमत 255 रुपया 38 पैसा फ़ी लीटर हूंदी। लाइट डीज़ल जी क़ीमत में 2 रुपया 78 पैसा घटिताई खां पोइ 148 रुपया 95 पैसा फ़ी लीटर थी वियो आहे। घासलेट जी क़ीमत में 3 रुपया 32 पैसा फ़ी लीटर घटिताई खां पोइ नई क़ीमत 161 रुपया 66 पैसा फ़ी लीटर थी वई आहे। ऐं नाज़रीन, इहे नुक़्तनि जी ख़बरूं वधीक तफ़सीलनि लाइ विज़िट कंदा RFI डिजिटल न्यूज़ ॾिसंदा रहो RFI डिजिटल न्यूज़।